काय डोकरी आवो? काय डोकरी? कोन तो चिल्लात हे, जा ना डोकरी, देख ना वो। ए समधी महाराज। डोकरा, इका मुद्दा निकालत हे मन हा, अपन बाबू धर के आहे, बाजा, ठाठा, दुखैया, पिसबिना। अरे हो वो। हाँ, जा, बाबू को गोठियावे जा डोकरा, जा। हाँ, ले जा, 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 जा। समधी महाराज। हाँ, जोहार ले समधी, जोहार ले। ले, का बात बता रहे हो? ए, कइसे समधी महाराज? हाँ, का बात बता रहे हो भाई? मोर बेटी ह रोवत गावत मोर घर में मोला देख समधी। रो डरिस, का अइसे होगे मोर बेटी संग? तोर बेटी से मोला कोई गिला शिकवा नहीं हे समधी। हाँ। मोर घर में आ, तोर बेटी ला के साल होगे? 10 साल। हाँ। कोई के नहीं भाई, भाई बता। हाँ, 10 साल होगे समधी। मोर पारा पड़ोस में आज काली आए तिकर घर में नाती नातिन खेलत हे। हाँ। महू ल तो चाहिए का समधी, मोर वंश बढ़ाए बर नाती नतनीन के जरूरत हे का? हाँ, जरूरत हे समधी। तेकर सेती मैं ह ये पारा ल उही केहे हंव गा। हाँ। समधी। हाँ। कि देख बेटी, अब ते ह तो तोर, देखा तो तोर में तो वंश नहीं दिखत हे। हाँ। तो एकाध झन तोर पक्ष में एकाध झन छोटे बहू ले लानतेन का? नहीं समधी महाराज, नहीं। मैं अपन के सामने हाथ जोड़त हंव। देखो समधी, मोर बेटी सन अइसन गलत ये मत करो। पागा राखहू त पागा हमर वंश छोड़ दिही समधी। मैं हाथ जोड़त हंव आप समझे? ये पागा ला तो हाथ डालो। मोला मोर कुल के बढ़ाने वाला वंश चाहिए समधी, वंश। समधी महाराज, मैं का करों हे भगवान? बल्कि तुम जैसे आए हो ना, वैसे तुम घर से चल दो। कहा हो, ए बेटी? ये का कहत हे समधिया? मोर बेटी ला तुमन हा राख लो कहत हे डोकरी मोला। त मैं काय केहेंव? मैं हा तोर बेटी ला नहीं राख सकंव। एकर शर्त राखहूं, मोर घर के कुल के बढ़ाने वाला वंश दिही तब। अइसे डोकरा, ले सुनत हस, एक मौका अउ दे देथन ओला, राख लेथन अभी डोकरा, बेटा त अभी नइ हे, आही तहन ओकर ससुर ल खेद देबो। ए भैया, तोर विचार हे। बनी नहीं डोकरा, ले, बला, पारो वाला, बला। हेलो। बाप रे धाव दाई। खुशी रहो। पाप रखो भाई। बाप रे धाव। ठाठा बाज। अइसने काबर करथो समधी? मोर बेटी से लागे समधी। मैं आप मन के हाथ पांव जोड़त हंव, मोर बेटी के जिंदगी बर्बाद मत करो समधी। ले, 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 राखबो, कहीं नहीं होय। आवा देख, हमर बेटा ह नहीं हे। हाँ। हाँ, आही तभी बात बनाही, कैसे करही तेला, ओकर काय विचार हे तेला ही बताही। ले, ठीक हे सर। ठीक हे? हाँ। ले, आवत ते राखे हन तो बेटी ला हमन, हाँ? हाँ। हाँ। अरे, भले बेटा, इतना पता है, कल 1.5 लीटर पानी तो दे दे वो। समधी ला। आई, बहुत रहा के बे पानी दे डोकरा, तोला फांसे कहीं। बेटा नहीं, ये कहात नहीं रे भाई। हैं? बेटा कहात हे रुक समधी कहिके, त 1.5 लीटर पानी दे दे, कहात हे। नहीं, ओकर कहीं काम हो जावन देना डोकरा। हैं? हाँ, ले, अब हम ठीक। चाय पानी देबो ओला। ठीक हे रे भाई, ठीक हे। हाँ। ले चल, बहू बेटा के इंतजार कर, वहाँ हाँ, ले, चल, चल। बैठ। घर में रहिथन। तोर मोर मया के रेलगाड़ी भई। तोर मोर मया के हाँ, माँ। हाँ, तो काय डोकरी, काय हो? काय हो? Hello, hello. सुनत हस डोकरा? काय डोकरी, बता लो। बेटा के आरो मिलत हे डोकरा। हाँ, ले जा डोकरी, जा दे। बला, पारो बला, पारो ला। पारो? कहाँ हो? ए, भैया। काय दाई, का होगे? सुन तो, हाँ। आवाज में कोई आवाज में रात बेटी जा देखबे कोन आवे त जा तो। हाँ, जात हँव दाई। जा। अई तुमन आगे। अउ छोटे बहिनी कहाँ हे? हाँ, पानी लावत हँव। ये ले बहिनी पानी, ये कर गोड़ हाथ धो ले। चलो अंदर में। खुश रह बहिनी, सदा। बेटा। ओए। आ तो बेटा। का बोलत माँ? खुशी रह बेटा, खुशी रह गा। देखा तू दे तो बेटा। कहाँ का हुआ रे? ये दे ला, ये दो। नाले आवा। पापा। सुनत हस? मैं आवत पहिली कहानी के जाबे। ये ले दाई, गोड़ हाथ ला धो ले, तहूँ ह पाँव परत हँव। ओ, ठा, ठा। आगू जा, आगू बात हे, मोर देखा नहीं बाकी, सिबी ना तेहा। सुनत हस बहिनी, दाई बाबू मन ना मोर बर गुसिया जथे बहिनी, लोटा में पानी ले जा, बाबूजी ल भी दे देबे, दाई ल भी दे देबे। खुशी रह बेटी, खुशी रह वो। ये कहते तीन देर बार भारी वहाया। त नावा निवनी ना हे त 10 घंटा लोग करत रही कर। रही करत ही, रही करत ही का। हमार बाहू, हम कैसो कर ठाठा बांध, तोला का काम है दुख खाए किसी दिन। नहीं दाई, ऐसे नहीं दाई, नहीं दाई, आई नहीं दाई, ऐसे कहाँ करा था? करा शब्द मत दे ऐसे करना ऐसा दाई। शब्द मत देगा दाई, दाई, दाई कहाँ था बस? आगू तक हो भाई, ले जा, ठाठा बांध। तोला बुला दे जा। डोकरा, आज मोला कतना गदगद लागत हे डोकरा, निमार से मैं बता। इतना खुशी लागत डोकरी, हमर घर आज ना घर। हाँ, घर, घर से डोकरा, निमान से। सुनत हस बहू? सुनत हस बेटी? हमर घर में हावे बेटी, आहा ऊंच के कूलर। आई, आहा चक्कर कहाँ में बेटी, दीवाल में का चक्कर थे, तन का कथे बेटी? हाँ, टीवी हावे बेटी, अउ बड़े जन सोफा पलंग हावे वाला, लुसुर लुसुर वाला, गद्दा वाला, ओमा बैठबे बेटी ऐसे, अउ धरबे टीवी के कारी रिपोर्ट तुम का कथे वो? हाँ, हुला बेटी, ऐसे चपकबे, अउ चालू करके दे, मस्त देखबे बेटी, आराम से मस्त देखबे बेटी, हैं? हाँ, माँ। ठीक है बेटी, अउ ठाठा बांध के नहीं, कहीं कुत्ता मत किया बे, बात मत मानो बेटी, हैं? ठीक है तो बेटी, ले तुम्हारा हाँ बेटी, आराम करो, हमन घर में हाँ बन। हाँ। सुनत हस बहिनी? काय दीदी? का नाम हे यार तोर नाम? मोर नाम तो गीता हे। गीता? हाँ। बहुत अच्छा नाम हे बहिनी। अउ सुनत हस? बता ना दीदी। ते कोन गाँव ससुराल गे रहे हो, कहाँ मइके हो, को खंड बना का आगिस या? मैं ना दीदी, सरकरा मोर मइके। इही वाला सरकरा? हाँ। हाँ। अउ दर्री पाम ना मोर ससुरार आय रही। इहिंचे आय हस? हाँ। ओ इहें आय हस तेला खैर जानत हन। मस्त हे बहिनी, सुनत हस गीता? देख तो बहिनी, दोनों झन कतना मस्त लगे हे। हाँ। सुनत हस गीता? हाँ। चल ना, आज तरिया नहाय जाबो दोनों बहिनी। मैं नइ जाँव दीदी, तरिया मोला डर लागथे यार। तरिया डर लागथे? हाँ दीदी, अब्बड़ जोंक हो का काय रथे ना गाँव देहात में। हाँ। हाँ, वो मोला डर लागथे। सुनत हस गीता? हाँ। केहे बर अच्छे कहत हस बहिनी, नवा नेवरनिन ते अभी आय हवस। तेकर ले नहीं हे, मैं बुता काम में खेत खार जाहूँ बहिनी, तेकर ले मैं तरिया नहा के आवत हूँ गीता। ले जा दीदी। हाँ, अउ सुनत हस गीता? हाँ। मैं नहाय बर जावत हूँ। हाँ। ये दे, ये बर्तन हे ना एला। हाँ। अच्छा से साफ कर देबे। हाँ दीदी। अउ हमर घर ला देखत हवस, पूरा टाइल्स वाइल्स लगे हे। हाँ। एला अच्छा पोछा करबे, एला अच्छा झाड़ू कर देबे। हाँ। अउ खाना वाना बना देबे गीता। हाँ दीदी, ले ठीक हे। मैं जात हूँ। हाँ। बाय। बाय। जल्दी आत हूँ। अई देखत हस या, अतेक बर के बहू आहो ते मैं ह बर्तन मांजहूँ या, हाँ, पोछा लगाहूँ या। कहाँ रेहेस रे बिलांगा, मोला काम करवात हस। हाँ, आज तो कहीं ना कहीं उदिनेच करहूँ चुआ, हाँ। ये जी नहीं हस का? हाँ जी। सुनत हस जी? हाँ। मोर लक्ष्मी करधन गंवा गे जी, कोनो धर लिस होही का? वो लक्ष्मी करधन गंवा गे? हाँ। घर के कहाँ जाही वो? नहीं दिखत हे जी, मोर अलमारी में तो रखे रहे हूँ। माल पूछे हे? नहीं पूछे हूँ। अउ या कोनो रख दे होही का? नहीं जानो जी, मोर करधन ला लाच के दे। हे भगवान, हे माँ, बाबूजी तक बुला। ये जीजा के करधन ला रखे हो का गा? हमन करधन ला के काय करबो रे बेटा? हाँ बेटा, नी चोराय हों बेटा, मैं हा नी राखे हों बेटा, ये किरिया खात हों बेटा, नी राखे हों गऊ, नी मानथे। तौ खा ले डोकरा। अरे किरिया खाए नहीं कहत हों गा मैं हा। रखे हो का कि पूछत हों। नहीं बेटा। छोटे सुनत हो बहिनी हो, सुनत हो दीदी हो, सुनत हो भैया हो, हई, मैं हा करधन पहिनहूँ या, हई, मोर कनिहा ऐसे नहू गे बहिनी हो, मैं करधन पहिनहूँ या, हई, हमन नी जानन बेटा, करधन हमन नी राखे हन। ए, मोर चांदी करधन। अरे यार, ते मोला रोवा देबे, तइसे लागथे ते। अरे, काय डोकरा? अरे, पारो महल घला पूछ के देख। पारो पूछ के देख। अब कहाँ गे डोकरा हुइया? अब बाबू ह जानही वो कहाँ गे तेला। कैसे गीता? पारो कहाँ गे हे? तो नहाय ल जातो किसी से की। तो पारो पूछे लागी हो। सुनत हा डोकरा? पारो बहू आही नी, उही पूछे बर बाँचे, पूछबो। त सबके तलाशी करवाबो डोकरा, अपन अपन खोली, रूम, बैग वैग सब। अरे तो संदूक भाटा ला बने देखे। सबका देखे हो जी। हाँ। सुनत हा बेटा? हाँ। एक झन खुसरे ठाठा हमर घर में, तेला पूछबे ना बेटा। वो कैसे चोराही हो? वो पछताही ठीक है, बस ओला देख ले, वो कैसे चोराही वो? अरे बाबू, ओकर अबर रिस्क ले ससुरे बेटा। अबर देख ले ले। सही तरह से माँ बाप मन जाने मारे बोला। ये पारो रे, आ, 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 आ। हाथ मत मन हाथ निवान से यार। हमार बहू के चांदी करधन चोरी हो गे मीमान से वो। 20 तोला के रिहिस बहिनी, 20 तोला के यहाँ चाक करके निमान से यार। हाँ, गऊ। हाँ, हाँ, वो पारो लालच में तीन दिन लुका हो बे डोकरा। गोठियाथस रे? आय? एक तो मोर नंदिया कहाथे मोला, घर कहाथे जा। हाँ। तो एक तो नहीं, मैं कथों ओला देख के, लालच ला देख के कथों डोकरा। बोला, लालच ला घिरे बा।